हेलो गाइस, आज हम आयल बनी गुजरात के कुल खेती वाला इलाका में। और यहाँ के खेती वाला इलाका बड़ा बड़े बड़े खेती होता। अपनी के यहाँ केहू के 1 बीघा होला, यहाँ 500 बीघा के प्लॉटे रहते एगो के। और खेती करे वाला सारा एमपी के लोग आयल बा। जेकर सामने एगो खेत में ट्रैक्टर चलत या और तारो देख सकेला लोग कि हर जगह के खेती एक तरह होला, लेकिन एजा के खेती कुछ अलग प्रकार के होती है। जहाँ होती है तहाँ एक ही चीज़ बोआती है, वो 500 बीघा में जो अपने गाँव में रेड़ होला ना, जो कि बिना काम के लोग कहेला, वही जब पैसा देला। 500 बीघा रेड़ी के खेती भइल बा खेतवा में। पीछे थोड़ा बहुत बोल बा, सैंपल दिखा देते नहीं। जौन लौकता ना, ये सब रेड़ी के खेती है। और रेड़ी के खेती पता ना कौने काम में रेड़ आवेला। अगर तारो कि कुछ अजीब और नया राज्य के सामान देखे के बा तो हमारा पेज के फॉलो कर लो, विशाल ठाकुर विजयपुर बिहार वाला के। और हम हर रोज़ नया दिखावे नहीं, कब खेत दिखावे नहीं, कब शहर दिखावे नहीं, कब गांव दिखावे नहीं। तो हम जहाँ आयल बनी लगभग ये हम आयल बनी राजकोट में एगो सापर नाम के छोट ना ही बहुत नामियर चौराहा बा, जेके चौक कहल जाला। वही हम आयल बनी। और ही रहल बा जौन हमारी पीछे देखत लो, प्याज की खेती, रेड़ी के खेती, धान गेहूँ सब कुछ होला। एजा पत्थर वाला इलाका, माटी इतना बढ़िया बा। देखा एजा के गेहूँ फूट गइल बा। एजा के गेहूँ जौन पीछे लौकता ये फूट गइल बा। अभी गेहूँ पाकता।